ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। परवरद सर्वजनमे वशमानय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्यै नमः। ॐ नमः शिवाय। ॐ ॐ ॐ श्री गुरुभ्यो नमः। अखिलचल वेणुगोपाल दत्तात्रेय नमः। ओं ग्राम दत्तात्रेय नमः। ओं नमः शिवाय। ओं नमः शिवाय। ओं नमः शिवाय। शिवपद मणिमाल शिवेति द्वौ वर्णौ परपदनयद्धं सगरुतौ तटौ संसाराब्धे निजविषयबोधाङ्कुरदले कृतेरन्तर्गोपायित पररहस्यौ हृदिचरौ धरत्तग्रावाणो भवविटपि बीजौ गदलने शिवेति द्वौ वर्णौ जनन विजय स्तंभ कलशौ दुरंतांतर्ध्वांत प्रमदन सुभादान चतुरौ महायात्राद्वस्य प्रमुख जनता कंटुकिवरौ मरुज्यं पायौ तौ कृतपलनवाम्भोदमधने शिवेति द्वौ वर्णौ शिवमवदन्तां चैव वसुधामुभाभ्यां वर्णाभ्यां रथरधिकयो राज्यकलनात् ततः सर्वशेषकपरिकर इहात्यत्किमपि नोक्वचाहं त्वं नाक्व परमिदमूह्यं बुधगणैः शिवेति द्वौ वर्णौ विहपरसुखादानचतुरौ दान्तोर्विनिमयवशादद्धघटने रहस्यार्दोषेष प्रकटयति नाम्नि क्षितिरथं प्रजानामानन्दं किमिति न विदुर्मूढधिषणा शिवेति द्वौ वर्णौ यदुषितु चतुर्ये कवचनो नमः पूर्वो मन्त्रः समजनि जनि निज निध्वंसहतये सदापि प्रज्ञान्ता जननमृतिनक्राहि जटिले पतन्ते तच्छित्रं भवजलधिपङ्के शिव शिवा शिवेति द्वौ वर्णौ भजत भजदानन्दजनके भुवो भक्ता भूत्वा स तु भवति मुक्तेरपि तथा उभाभ्यां वर्णाभ्यामधिगमयत्तारं विनिमयात् वर्णो भूभारं दिशति हि शिकारः परपदम् शिवेति द्वौ वर्णौ द्विवचनकृतद्वन्द्वकलनाध्रुवन्तौ गूढार्धं भगवदनुबन्धान्वितधियः न कश्चिन्मन्त्रश्च प्रथयति तदर्थानुगमनं ततोऽयं सर्वासु श्रुतिषु जयघण्टा विजयते शिवेति द्वौ वर्णौ प्रथममभिधायानुगुणतः अधो मे सन्धानाद् गतिरिति च सन्धानपरध
न कालो बध्नाति त्यजति ननु तत्काल इह वः किमर्थं संसारे पतध यतधेतदेवं मनुवरम् शिवेति द्वौ वर्णौ चरमपदविश्वेश्वरयुतावहं शब्दोच्चाराद्भवति खलु वर्णत्रयमनुः इमं प्राणायामै फटध हठयोगादिविरलं भवेदात्मै आत्मेशैक्यं करबदरतुल्यम् बुधवराः शिवेति द्वौ वर्णौ मम कनकरत्नायुषकथा सुधा भोगा भोगा मनुजपतपोध्यानविषयः प्रथाबोध स्मृतिरतिगतिप्राप्तिनिधयः भवेतां प्रारब्धप्रमथना शुभाधानचतुरौ शिवेति द्वौ वर्णौ प्रतिशरधरौ मुक्तिजनने जनुर्लक्षाकोटिप्रमथनपरा नित्यसदृशौ यन्तो विस्रस्ता जगति जनकामज्जननतः स्मृतिं जज्ञे चित्तं शिव शिव कदाप्यस्तु वजनुः शिवेति द्वौ वर्णौ विहजनुषि लब्धौ किल मुया पुरा गङ्गा स्नाता ननु किमुकृतं चाद्वरशतं जडस्यैवं किं स्याज्जनककृतमाद्यं खलु तपः कुमारो मे स्यादित्यनुमितमिदं तद्धि परमम् शिवेति द्वौ वर्णौ शिव शिव गदानो पठितवान् पुराणो चेत्किं स्वित् झठरपिठरी संस्थितिरियम् वशम्भोर्नामोक्तिः क्व जनक जनन कथा चण्डकिरणे तपत्यब्रवणमिह किं स्यादि तमसः शिवेति द्वौ वर्णौ निरतदुरितध्वंसनपरो अयत्नाद्यस्यास्तां जगति सकृदास्यान्तरगतो न तस्याप्याशास्यः सुरकुलधुरीणस्य निलयः न धातुस्तस्यासीत् पितुरपि स सर्वस्य जनकः शिवेति द्वौ वर्णौ जगपति समया समवायस्तदपरं निमित्तं वर्णानां श्रुतिपथरहस्यं निगदितं न चेदित्तं सृष्टौ परिकरैहन्योऽसि यदि कः शिवे सर्वाद्वैतेन किमपि च वस्तु प्रथयति शिवेति द्वौ वर्णौ वचसि मनसि ध्वस्तदुरितौ प्रहृत्यान्तर्वान्तं विहिरसि शिणो सिक्तिमघनां प्रहस्य व्याख्यातस्तदुचित समोभेदनपदे समासेनो षष्ठी विकसति तृतीयैव सुतरा शिवेति द्वौ वर्णौ भुवन भवज भवजाताण्डघटना पटिष्ठे चोर्वातः पुटपटुतरे कर्परयुगे शिवो लिङ्गं सर्वं तदुदरगतं स्याद्दिनिगमः तथावादी सत्यं पदति खलु तत्तेन भवति शिवेति द्वौ वर्णौ भुजयजसिग शिवार्धाङ्गवपुषं त्यजासन्तं मार्गं व्रज शिवपुरीं मुक्तिनिलयां न चेदेतौ वरौ भजसि यज दैवास्य ममुतः
त्यजश्रौतं मार्गं व्रज निरयमिच्छैव सुखदा सुखदा शिवेति द्वौ वर्णौ पठति स महान् दातृविषये पलायध्वं यूयं भवदभयभीतायमभटाः अतन्त्या संसारभ्रमणपरितापप्रमथन प्रचण्डास्तस्याग्रे प्रमथपति वीक्षारसजरा शिवेति द्वौ वर्णौ मम जन्मावनिरुहः फले द्वेतं तत्रैकं जनयति रुचि पायसमयी फलत्येकं सत्पेद्वयमपि मदग्रग्रसनतः त्वरत्येका स्वादेनमतिरुचितासीद्विकलने शिवेति द्वौ वर्णौ पठसि हठयोगाधिविरलं विमुद्दिश्यात्मानं व्यथयसि वृथा भ्रान्तिर्परपला करस्ते श्रीखण्डे मृगयसि मुस्तांसि कतले जडादेशं देशः कां दिशति विपदं नो शिव शिव शिवेति द्वौ वर्णौ वद यदि शिवं वाञ्छति भवान् न चेदेतन्नेव श्रुतिसमयसिद्धान्तमवदम् विना हेतोः कार्यं न खलु पठतन्तो घटमृदः न जानीषे किं वा शिव विरहितो नाप्स्यति शिवम् शिवेति द्वौ वर्णौ परमशिवकारुण्यजलधे स्थिरीकृत्य स्वान्ते मम विमलभावं कुरु सदा चरेयं सर्वं ते निरुपमनिरातङ्कमघसां जलज्वालाजालज्वलितमिदमासीत् जगदिति शिवेति द्वौ वर्णौ वद वद रसज्ञे बुधगणाः भवन्तीं तन्नाम्नीमभिदधतो चैनं यदि न चेत् न योगं रूढिं वा भजसि खलु वित्तादितुलना भवेद्दैवी शक्तिस्त्वयि विफलिता स्याद्दिचिनुहि शिवेति द्वौ वर्णौ जगति खलु नेत्रद्वयमिदं बहिश्चक्षुर्द्वन्द्वं न हि दिशति वस्तु व्यवहितम् इदं बाह्याभ्यन्तस्फुटविमलविज्ञानविभवं गरीयस्तोच्चाराद्दिशति खलु नेत्रं समधिकम् शिवेति द्वौ वर्णौ वदनसदने यस्य महतः तदीयं प्रालाब्जं रघुपतिपदाब्जं प्रहसति न तच्चित्रं तस्मिन् परमपुरुषार्थं प्रदरजो व्रजालानि मौने दिशति किल संसारपतनम् शिवेति द्वौ वर्णौ सकृथ वशमुच्चारणबलात् दिशेतां साम्राज्यं पुरमथनते मुक्तिनिलयं न चेत्तस्यैवान्तः किमिव निवसेदन्तरगुहा विहारे लोलसन्निधमुदमवहन्ति दृढपदम् शिवेति द्वौ वर्णौ क्षितिजलसिखिस्पर्शनवियत् वियत्स्वच्छीतां सुप्रथमपुरुषैरस्तभिरिदं सतं विश्वं पश्चाद्वदति इति मत्वा सुखमोहो नरः प्रोज्झन् सर्वं किमिति न पिबेत् तन्मधुरसं शिवेति द्वौ वर्णौ प्रकटितनिजद्वन्द्वविधया जगन्माता पित्रोर्मिथुनमधदातां श्रुतिपथे जना तस्माद्यूयं तरत चरतावश्यमवनौ
पितृभ्यां नैवान्यत् परमपदसम्प्राप्ति विभवे शिवेति द्वौ वर्णौ रसिकरसनारङ्गचतुरौ मनोधर्माधर्माभ्यसनगजकण्ठीरवशिशु वपुः कार्याकार्यव्यसनहरिणव्याघ्रकलभो विनोदं तन्वाते किमिह मम कालापनयने शिवेति द्वौ वर्णौ जगति वशधातु प्रकटिता वितिप्रोतुः केचिद्ध्रुवमिति तदीयास्त्वचतुराः शिवासूत्रोद्धारस्तदनु खलु दात्वर्धविवृतिः कथं पौर्वापर्यं विदत विबुधा संशयमिदम् शिवेति द्वौ वर्णौ गुरुमुखत येष्यन्न हरः जपिष्यत्याशास्यं न खलु तदयं पूर्णहृदयः एते प्राचीनास्ते शिवपदमुपेत्य स्थितिमिताः किमुद्दिश्याजापि स्वमिह शिव एवासि भगवान् शिवेति द्वौ वर्णौ मनुरयमभिन्नस्वरहरां विभेदाश्चत्वारः पालितपुरुषार्थश्रुतिमताः न चैकस्मिन् मन्त्रे सकलपुरुषार्थप्रतिगतिः किमर्थं भ्रान्त्यान्यन्मनु दिशणया बिभ्रदगुरम् शिवेति द्वौ वर्णौ मधुरिमगरिम्ना मधुरसे पयः पूरे कुत्सां न परमपरं किं जनयतां जिहासन्नाहारे सुरपुरी सदा गाङ्गसलिलं पिबन् को वा लिप्सां भजति सरसः पल्वलजले शिवेति द्वौ वर्णौ परमपदमां पाहि पदयोर्मिलित्वा धावन्ते युगमभवं दर्शाक्षरमनुः सकृत्तं यः को वा पठति तदधीनो गिरिधनुः परः सर्वाद्वैत प्रथित निजसाम्राज्यविभवैः शिवेति द्वौ वर्णौ मम वपुषि सर्वाङ्गकवचौ परं श्रव्यासव्य प्रसरणपटिष्ठाम्बकवरौ उभावन्तर्बाह्याहित मथनकोदण्डतिलकौ वृषं स्यात्तां मोक्षश्रियमवसरे दातुमुदितौ शिवपदाधिको न परो मनुः शिवपदाधिका न परागतिः शिवपदादधिकं न परं पदं शिवपदादधिकं न हि शासनं शिवपदादधिको न परो मनुः शिवपदादधिका न परागतिः शिवपदादधिकं न परं पदं शिवपदादधिकं न हि शासनं शिवस्त्राता शिवो दाता शिवो माता शिवः पिता शिव एव हि मे सर्वं शिवादन्यं न वेद्म्यहं शिवपदमणिमालां ये तु कैवल्यमामूलां ददति पठनमात्राद्राक्षिवारीन चित्ताः भवति खलु भवानी भर्गयो राजधानी प्रमदविहृतिवाटी भानुभूतेच्छपेटी शिवलिङ्गमुमैवाङ्गमनया सहितस्तथा तयो सम्बन्ध इत्येवं पदत्रयमुपास्महे इति श्रीशङ्कराचार्यकृत शिवपदिमणिमाला स्तोत्रं सम्पूर्णम् लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु ओम शांति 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 स्वस्ति।